ଦେଖୁଛୁ ଇ ସିଏ ତ ପୁରା ତା ଲୋକ ସିଏ ବୋଧେ ବୌଦ୍ଧରୁ ଆସିଥିବେ ତାଙ୍କୁ ବୋଧେ ପାଣି ଦରକାର ହେଇଥିବ ତମମାନେ ଗୋଟେ କାମ କର କଣ लो ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯାଇ ପାଣି ଦେଇ ତାଙ୍କ ଠିକଣା ବୁଝି ନେବ ମୁଁ ନା ସେ ଗଛ ମୂଳେ ଅଛି ଯଦି କିଛି ହବ ତାହେଲେ ମତେ ଡାକିଦେବ ठीक আছে अप्पा ମୁଁ ଆସୁଛି हेलो चूड़ी लिया चूड़ी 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 रू चूड़ी चूड़ी लाल लाल गोल गोल हल्दिया रकम रकम रो चूड़ी रे ननी ए ननी मने चूड़ी लिया रे ननी मने सुंदरी ननी मने ए ननी चिड़ी बाला এটা তো কার পাই আসিছ ए ननी क्या थिर लागी आसीचे चूड़ी बिकी आनी रे ननी तमरी पोराके जदि मुई देखली टुकिल मने भल भल टाचत हेले मोर चूड़ी सामान बेसी उठबा मोर फेंसिंग सामान तो रे ननी सेतिर लागी आसीचे रे ननी হেলে আজা এ আমরা যৌদনারে তোমাকে তো প্রথম থর দেখুছু प्रथम थर হ্যাঁ एथर मु फास्ट आसीचे रे ननी तमर गाँ के হেলে চিড়ি বালা তোমার পরিচয় দেবনি কি मोर परिचय হ্যাঁ एंता रे ननी मोर परिचय देबी हेले मोरी बोझा के तले रखी देबा के पड़बा সত্যকে होय আলে সাঙ্গ আসলে আসা অজের বোঝাটা টিকে ওলে দিয়া पूरा वोल्टेज बेसी अच्छे रे ननी 660 है बारे ननी हेले ननी ननी रे आसो आसो मोर परिचय नेब
আর চুড়ি মনে দেখবো তোমার পরিচয় মোর পরিচয় কইতেছি তারপরে একা মুই চুড়ি সামান সবু দেখাবি রে ননি ঠিক আছে গো এ ননি সুন্দরী ননি লহর মনি এ ননি এ সুন্দরী ননি লহর মনি মোর মাহেদের চুরু বহানি আজি তুমি চুনকানি যেই করে ঘাটি জানি এ হে বাণী ননি কাঞ্চন এত দেখি তো দর্পণ মুই ছুটি যাও চেহারা থাও এ হে হৌ রে হৌ এমা দোডা কনিয়া বহু এমা দোডা কনিয়া বহু এ ননি মই বরকানি রে ননি হয় এ ননি ননি রে চুড়ি দেখবো কে হাই গো এ ননি এ আজা কৌকৌ রঙর চুড়ি আনিছে মা এ ননি কেনতা কেনতা চুড়ি আনিছে সবু দেখি দেবি হেলে গোটে কথা রে ননি তোর নাটা আগলি যদি কহিদেবু বেলে মুই সে প্রকারে চুড়ি বি দেখি দেবি তোর না ধরি সবু চুড়িকে বাহার করবি এই চুড়ি বালা ମୋ ନାଁଟା ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁଛ ନା ହଁ ଚାହୁଁଛି ମୋ ନାଁଟା ହେଉଛି ନାଁଟା ହେଉଛି ବେଲ ଏ ବେଲ କେତେ ହେଉଛୁ ଗେଲ ତୋର ଚିକ୍ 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 ଦିଶୁଛ ତୋର ଡେବରି ଗାଲ ଏ ବେଲ ए बेलो बेलो चूड़ी देखबू केंता केंता टानी देछे सबू देखी आस ए बेलो पुलिस जी এই চুড়ি বালা মতে না हाँ কল্লা রঙের চুড়ি বেশি পছন্দ ठीक अच्छे रे ननी रकम रकम चूड़ी मुई आनी चरे धांगरी सस्ता करी देनी तुम्हार चेहरा देखी करी चिपटा की तुई ढीला नेबू कह गो सुंदरी चूड़ी वाला मुई चूड़ी आने लिया गो बाची करी रकम रकम चूड़ी मुई आने चले धांगरी सस्ता करी देमी तुम्हार चेहरा देखी करी रकम रकम चूड़ी मुई आने चले धांगरी सस्ता करी देमी तुम्हार चेहरा देखी करी चिपटा की तुम्हें ढीला नेबो कहो सुंदरी चूड़ी वाला वो चूड़ी आने चले चूड़ी वाला वो चूड़ी
बाजी करी चूड़ी वाला मुचुड़ी आने का चूड़ी वाला मुचुड़ी आने का नियागो बाजी करी एक नंबर लगला रे ननी इटा पूरा आमलेट खाला बाकी लगला बढ़िया अच्छे रे ननी ए ननी ए बेलो तू हेने टिके कर गेलो हे ते उदु चना हेने बेलो टिके मोके टाइम दे रे ननी ए आजा आई लव you आई लव यू ओय मां बाय बाय टाटा हाय আর গোটে অছি রে বুয়া এই ননি গোটে বি খাতরা দিচ্ছে এ ননি শুকলি ভেড়ি এ ননি শুকলি ভেড়ি বুয়া রে ননি পুরা বরবটি শুকলা বরবটি বাকি দিশুছে রে বুয়া ননি के টিকে বতাবা के পড়বা টিকে তাকে সোলেই কি ডাকবা के পড়বা हां आ जाना जब दिल ना लगती हमारी गलिया जाना जब मुझको करना है क्या हमारी गलिया जाना आ जाना मेरा दिल में बैठना मेरे को क्यों बुलाई अरे बाप रे छत्तीसगढ़ी का लिरिक्स है क्या कमाल है अरे ननी हाँ तुम्हारा नाम तो बताइए मेरा नाम जान के क्या करोगी तुम्हारा नाम जान के मैं शादी करोगी सच्ची हाँ गलत पागल नहीं है पागल अच्छा है आप तो बूढ़ी हो चुकी हो क्या कुछ नहीं ए ननी हाँ तुम्हारा नाम तो बताओ मेरा इतना नाम देर क्यों करता मेरा नाम बाद में बताऊंगी बाद में मेरा एक काम करोगे क्या काम है मेरा एक झुमका ना किधर गिर गया है मुझे ढूंढ के दिला दो ना तुम्हारा झुमका किधर गिर गया हाँ तो मैं कहाँ से ढूंढ के लाऊंगा अभी तो इधर नहीं है मेरा पास है तो मैं दे दूंगा तुम्हारा नाम तो बोलिए हाँ हेलो हाँ हेलो झुमका दिला देना राजा ऐसी है क्या पहन के जाऊं मैं मैके सच्ची बात है ओए हाय झुमका दिला देना राजा झुमका दिला देना राजा पहन के जाऊं मैं मैके पहन के जाऊं मैं मैके तेरे हूँ कहते सब नहीं बिका झुमका मेरे बर्तन ना भूल जा तुझका चले हूँ कहते सब नहीं बिका झुमका मेरे बर्तन ना भूल जा तुझका
मैं हारी साजा हूँ ना, मैं हारी साजा हूँ ना, हो जाए झगड़ा जमके, झुमका दिला देना राजा, झुमका दिला देना राजा, पहन के जाऊँ मैं मैके, पहन के जाऊँ मैं मैके। हाँ अच्छा है रे, तुम्हारा नाम तो बताओ, मैं झुमका ला दूंगी। मेरा नाम है निशा। निशा। हाँ ए निशा, हाँ गंजय निशा, प्रीति निशा की मोहली निशा रे ननी। मेरा नाम ही निशा। तेरा नाम निशा। हाँ। तेरा नाम निशा सुन के मेरा निशा हो गया है। तुम्हारा निशा में मैं पूरा फुल निशा हो गया है। ए ननी हाँ परे पूरा जनता इटा गंजय निशा रे ननी, प्रेम निशा, प्रीति निशा, छन के घोड़े के मके कर दे पूरा उठा बसा रे ननी। रेली। ए ननी हाँ ननी रे हाँ टिके साइठ रे बुआ, तुई तोर तो जनता निशा बेले आरो तोर संगे आरो अधिक टाइम रही रे बापा। ओके बाय बाय। सतरे ननी टाटा। हाय এটা তো বুয়া কুরকুরি খেলা বাগি লাগা রে। হ্যাঁ তাহলে আর দুইটা ছতরে বুয়া, এটা তো পুরা কন্দি মনকর পরা দিশুছে রে বুয়া। তার কথা ছাড়, কন্দি লোকর সঙ্গে কেনতা কথা হেবনি কে। হ্যাঁ এটা হেনতা দিশুছে, হেলে ই ফুল বালি গোটেকে দেখবার পড়বা, পুরা লটকনা লাগিছে, ঝলমল করুছে। এ ননি ননি রে, তাকে টিকে বতাবাকে পড়বা, এনতা ডাকলে নেই আসে। পরে এক নম্বর আছে রে ননি,
पूरा जनता बार लाइट देख लेके बिस्तू रे ननी ए ननी हाँ तोर ना काय ना रे ननी का बेला जा हाँ अरे ये जा मन ना जाने क्या कर गो ए ननी हाँ तोर ना जान ले ओए ई जामदोरार भाईना गोटे सेटिंग कर देबी इमा सोचेंगे ए ननी हाँ तोर ना तो पहले को का बेला गो तोर ना अगली कहले तो हेबा मन सुनबा हाँ मन आउची बासंती बासंती मूल मूल हसंती मोली मोली हसंती पूरा मुख फसंती ला माने को फसांती पैसा लुटंती तापर चाली जंती गजा ए बासंती हाँ কথা গোটে কହୁছে রে ননি काय কথা गो এ ননি हाँ তুই যদি পিলামানকে ফসুচু ওই। তাহলে আমি কথা গোটে কହୁছে काय কথা गो এ ননি हाँ অঙ্গুর ফলে ঝোপা ঝোপা সিও ফলে ডালে ইমা। অঙ্গুর ফলে ঝোপা ঝোপা সিও ফলে ডালে এ ননি हाँ তুই যদি পিলামানকে हाँ ফটাবাকে চাহুচু বেলে কলে কলে করে জমি দে মোর গালে इमा ये जा कौन कहछ मां এ ননি हाँ কলে কলে করে জমি দে মোর গালে রে ননি तुमको लाज लागनी নাই রে ননি কাই কি লাজ লাগিবা ये जा হ্যাঁ तुम पूरा ये केमिति कथा कहछ मां বুড়া হে কি हाँ এ ননি हाँ হেন্তালে কন্যাটা বাসন্তী ओए এ ননি हाँ এ বাসন্তী हाँ गो মোর পাকে টিকে আসন্তী काय लाज गो এ ননি हाँ তমকে গোটে কথা কই দেমি काय कथा কায় কথা ओए এ ননি हाँ পুরা জনতা দিশুচু তি পুরা বারলাইট লেখে इमा পুরা আড্রেস বতাবাকে পড়বা सती के হ্যাঁ কেন দোকানর রে ননি এটা का बेला কেন দোকানর পুরা তাজা মাল পুরা দিশুচু রে ননি तितला गड़ টিটলাগড় ओए এ বুয়া এ ননি हाँ ননি রে काय लाग কাই হেলা এ ননি हाँ যেনটা মুই আসিছে ই তোমার চুরি বিকবার বাহানা নে বলে চুরি বিকবার বাহানা নে নিয়ে আসলা রে ননি এটা গোটে সে মোর ভঞ্জা গোটে আছে বলিয়ার সিং বলি করি বেলে জোরদার সুন্দর দিশুছি তার লাগি সে তোমার জেমা কি এমা যে সেটা গোটে বহুত সুন্দর দিশুছি হেলে তার লাগি মোর ভঞ্জা লাগি তাকে যদি সেটিং করে দেল বেলে তমকে সবু কিছু মুই ফিরি না দি দেবি রে ননি इमा हेती लागेछ হয়ে हाँ হেতির লাগি মুই আসিছে রে ননি अरे भौणी मने শুনেছ না এই পুরা কেমিতি কেমিতি কথা কই যাচ্ছি মা কেমিতি কথা নেই রে ননি ভাল কথা কହୁছি আরে আজা হ্যাঁ কোন কইছ হ্যাঁ কোন তোমার জেমা লাগি আমার ভঞ্জাটা পুরা সুইটেবল পুরা মানে ফিটিং নাইলো নাই না এ কথা তুমি কহিবনি না এ কথা যদি তোমার জেমাকু কহিবনি তাহলে মো ভণজাকু আনি তোম পাখরে ছাড়ি দেই দেখ পলি আরে আজা হ্যাঁ তোমাকে ভালারে ভালো করে চালি যাও হেলা চালি যাবি হ্যাঁ ঠিক আছে চালি যাচ্ছি চালি যাচ্ছি কাই কেমতি হরা করে হচ্ছে মা ଆଉ ଚାଲି ଯାଉ ବେଲେ ଆଉ ଥେବିବ ଏଠି টিকট কনা ফেরি যারে তুই করা ভমারা রে পিয়া তিচারা আমি নাই পশু তোর ভাব বিরতি পলা পলা রে কুকুর পলা পলা রে কুকুর তুই পুরুষ জাতি বড় নীতি সীমা যারে তুই করা ভমারা রে পিয়া তিচারা যারে তুই করা ভমারা রে পিয়া তিচারা আমি নাই পশু তো ভাব বিরতি আমি নাই পশু তো ভাব বিরতি এ যা শুনেছে না হ্যাঁ পলা পলা রে কুকুর পলা পলা রে কুকুর তুই পুরুষ জাতি বড় নীতি পলা পলা রে কুকুর তুই পুরুষ জাতি বড় নীতি
मजा आसीगला ना हाँ अरे पूरा मारी देलु माँ हेलो ಈ ಬೋಲೆ ಮನೆ हेलो ಕೊಣ ಮಜಾ ಆಗಿರಲ್ಲ ಆ ಎମିତି ತಮ್ಮನಿ ಕಣ करदेला अरे अप्पा हां से बुढ़ा डाकुना मारू मारू पूरा बाहर कर देलु हिमा लिकाई की हेले अप्पा हां से बुढ़ा ना तम बिस्तरे आड़े से आड़े कहूतिले मो भी सरी हाँ ସେଥି पे ତମେ ତାଙ୍କୁ ମାରି ଦେଲା हेलो हिमा ସାତରି ତମମାନଙ୍କୁ ନା ଜମାରୁ ପାରିବୁ ଇ ହଁ। ତମମାନେ ମୋ ବିଷୟରେ ଶୁଣିନି ଖରାପ କଥା ଶୁଣିନି ତମମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିନି ନା नाले ना ସାତରି ମୁଁ ଜାଣିଛି ଯେତେହେଲେ ବି ତମେ ମାନେ ମୋ ପିଲାବେଳର ସାଙ୍ଗ ବୋଲା ମାନେ हेलो ତମ ମାନଙ୍କ ମୁଣ୍ଡ ନା ମୁଁ ଠିକ କରିବା ପାଇଁ ମୋ ପାଖରେ ଗୋଟିଏ ଉପାୟ ଅଛି କଣ ଲୋ? ଇ ହଁ। ଚାଲ ନା ଆମେ ମାନେ ସେ ପିଲାବେଳର ଖେଳ ଖେଳିବା କୋଉ ଖେଳ ମ? ଏଇ ତମମାନଙ୍କର ମନେ ନାହିଁ ନାଇଁ ଲୋ। ଆରେ ବାବା ସେଇ ଖେଳ ପାରା ଆମେ ଗୋଟିଏ ଦିନ 3-4 ଥର ଖେଳୁ की खेलमा ଏଇ ସେ ଲୁଚକାଳି लुचकाली तार बहुत मजा आसी बोलो ହଁ ତ ଚାଲ ନା ଚାଲ चल हेलो Thank you.